थक गेली बेटी, ला खाए लगे, भूख लग गेले, इतना पढ़ लेली। नहीं बाबू, अभी नहीं पकलो है, अभी तो पढ़िए रहलियो है। कहू ना भौजी के पका लेथुन खानवा। तो तू पढ़ लिख करके मास्टरनी बनती आ हमें नौकरानी हियै। ईटो पारबै, सब कुछ करबो करबै, बुढ़वा के तेल मालिश सब कुछ हमें करबै, तो तू की करमी? हम पढ़े नहीं के लिए जाए ता पढ़े लगी तो इनके कहलियो मालिकवा से दातन लेवे लगी, लेनी है तो कर ही अपने। आगे बेटी आगे पकाही के भोजन से कम कराएगा, खाली पढ़े लिखे से हो जता। तोरा कहलियो ना बाबू कि हम पढ़बो लिखबो, हम ऐटा टैटा के चक्कर में ना रहबो, तो तोरा नहीं समझ में आबो, हम पढ़ लिख के दरोगा बनबो। कबूतर महतो, तू ऐटा बिने तो पढ़ना खाना है कि नहीं खाना है? कहाँ खैले भैया, नन्ना रे भोजा में दोनों रेसा रेसी करवा बेटा ना पकड़ को। लावा भैया जरा खैनी उनी हाँ को लावा खिलावा लावा। कल हम तो आबे भैया तो मालिक वो पैसा दो, हम सोच देता बेटे पढ़ रहे लोग फीस देवे के पैसा के जरूरी है। हाँ मर्दे कहने तू रोज रोज पैसा मांगे तो कितना तोरा मालिकवा दे तू पैसा? रोज रोज एक कामे रहा के। तो पढ़ाई तो छोड़ दियो रहा। ना जुटाओ तो ना पढ़ाई आओ। अरे बेटिया जहाँ जैतू जहाँ पढ़ती ना, तू कहले टेंशन ले ले, जितना में तू पढ़ा में ना खर्च के ना उतना ने तो तोर बेटिया के बियाह हो जितो। आय भैया तू ही बात कहला, रोमे रोमे बिक जीती था ये बेटिया के पढ़े और शौक दरोगा बने के। ई जेसीबी एजे खड़ी कैले है, लगता मट्टी उट्टी नहीं दिया कि दे दिया जो कुछ समझे में नहीं आता, ड्राइवर उलाइवर पर पते नहीं चलता है, कन्हू तो कोई लौकवो नहीं करता। चलते उन्हें पड़वा में देखे कोई ईटा उटा पड़ता है कि नहीं, बैठल कुल का है। राम राम। पैसा देते। आए कबूतर माँ तो यहाँ लिखल है कि पिछला बार भी 10,000 लिए हैं, अब फिर 10,000 मांग रहे हैं। यहाँ पेड़ उड़ है कि फरता है, काम कीजिएगा जितने ना पैसा मिलेगा। ना मुंशी जी बेटिया पढ़ा पढ़ा पिछला 10,000 जरूर तो जमा कर दिले फीस में, फिर 10,000 देते हो बेटिया पढ़ाई पढ़ाई दरोगा के तो देबू तो 10,000 फीस में जमा कर देबे। कैसे हम तोरा पर विश्वास करियो कि तू दारू पिए ला मांगा हो कि तू बेटी के पढ़ावे ला मांगा हो? तोरा पर हम कैसे विश्वास करियो, तू इतना पीवे करा हूँ कि? ना मुंशी जी चलो देख ले बेटिया घर में आको पढ़ाई कि ना पढ़ाई जो। चलो हाँ मुंशी जी चलो ना देखे पढ़ाई दरोगा की तैयारी के लिए चलो ना। प्रणाम मुंशी जी। प्रणाम प्रणाम। इसको पैसा का काम था। हमरे आले मुंशी जी पैसा का जरूरी 10,000 दे तो एडवांस, काहे कि कोचिंगवा में भाड़ा रहल है, ई लास्ट पोजीशन है, दरोगा के तैयारी कर रही है। लाइए कॉपी हिसाब करके पैसा देते हैं हम। आप लोग के देख के नहीं पैसा दे रहे हैं, गरीब है आपका बेटी पढ़ना चाहता है इसलिए हम दे रहे हैं, हिसाब देख के दे रहे हैं। देखिए एक तो पहले से 10,000 दे ले हैं। हैं? फिर 10,000 दे रहे हैं। हम आप लोग के मुंह देख के नहीं हम पैसा दे रहे हैं। देखिए हम दे रहे हैं कि बहन तुम पढ़ लिख के अच्छा बन जाओ, पुलिस दरोगा बन जाओ। तो इसलिए हम पैसा दे रहे हैं। ठीक हो बहनी, तू पढ़ लिख के दरोगा बन जाओ, तोर बाप के नाम रोशन होता है, हमरो नाम रोशन होता है। ला कबूतर महतो, बेटी के पढ़ाई और पैसा कमेगा ना तो हमको बोलिएगा, बाकी गलत काम में दारू ताड़ी नहीं पीजिएगा। हाँ, पैसा के हमारे हाथ लगे ना था, मेहनत करबो हम अल्ले भी तो बापा बेटिया हफ्ते हफ्ते पैसा उठाला, हमरा हमरा एको रुपया नहीं मिला के, ना कुछो लेबे ना करौ, ना टिकुली ना सेंदूर। आई बापा बेटे पैसा उठा ले हफ्ते हफ्ते, हमें कुछ करबी कमाबी हमें अब पैसा नहीं तो दुनु का पुतो है पैसा ज्यादा बेटिया पढ़े ला, अबरे हफ्ते में उठेबो तो तोरा दे देबो। ए भौजी जिंदगी के सवाल हो भौजी, दे दा पैसा भौजी। हे दरोगा बन जेबो ना भौजी, ते एकरा से ज्यादा तोरा दे देबो भौजी, दे दा भौजी गोर जेना पर से भौजी। पैसा एकरा दे दी किते बियाह होते भातार ही चल जतै, आ हमरा के पूछते हैं, के देखते हम? हे भौजी गोर पर आइयो भौजी, दे दे पैसा भौजी, जिंदगी के सवाल है भौजी। है दरोगा बन जेबो ना भौजी, ते एकरो से ज्यादा तोरा दे देबो भौजी। हे दे दे भौजी, हमर नई किस्मत कैसे अच्छी करा भौजी। भाग यहाँ से, एकरा पैसा दे दे, तू तो दरोगा बन जेबी, अब बियाह करके चल में भातार ही, आ हम केकरा ही डबरी छानले चलबे, भीख मांगबे कटोरा लेकर के, बताओ तो तू। कबूतर मत तो महीना पूर गेला ये लोन के पैसा लगे। कहाँ मिले अभी हफ्ता बस आगे पूरा महीना में देवे के लिए यार, अभी ना मिल रहा है। ना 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 वो सब ना हो तो पैसा लावा, तो पैसा देखो तो नहीं भाटा पर चला ला, हमनी के पैसा कौन दे? चल के बैंक में जमा करे पड़ा पैसा लेबे घड़ी तो ये हंस हंस के ले लू कि दे दे सर, बेटी के पढ़ावे के दरोगा बनावे के, तो आज का होले बैंक में दरोगा ना बनी तो लाओ पैसा, उसे ना हो तो। ना चल अगला हफ्ता में दे दे, पैसा ना मिल रहा। हाँ वो सब ना जाना ही हो, का होलो ना होलो, देखो पैसा लुकाई ला, पैसा हाई है चाचा देवा हो ना जी। ए सर, ई 3-4 हजार रुपया राशन पानी लगी मंगलिए हल सर, बाल बच्चा भूखल नहीं रह जीते सर, कौची खैते? हम वो सब ना जाना लियो, लोन लेवे समय तो हम निकला ना पूछल गेल हाल की परेशानी हो, हर हफ्ता काला की पैसा दे दो। बताइए हम लोग भी बैंक में जमा करता है, बैंक वाला भेजता है पैसा, आप दे दीजिए लोन वाला, वो सब ना जानते हैं, उधार ले लीजिएगा सामान। सर अबरी भर माफ कर दीजिए ना सर, पहले से 10,000 दुकान में कर्जा ले ले सर, लाए हैं किराना सामान उधार है, अबरी भर माफ कर दीजिए सर, अबरी मिलेगा तो आपको मिल जाएगा सर। पास आते हैं कबूतर मास्टर, बताइए हम लोग कितना टाइम पर टाइम आप कहते हैं और पैसा देते हैं ना, हम लोग बैंक से दबाव पड़ता है ना सर। 10,000 रुपया मिलो बेटी के पढ़ावे ला, दरोगा बनावे ला, कहा तो तेरे पैसा दे दे बेटी के ना पढ़ाओ का। ठीक है कबूतर महतो, यदि आप पढ़ाने के लिए पैसा मांगे हैं तो हम भी आपको 1 महीना की मोहलत देते हैं, अगला महीना दे दीजिएगा, काहे कि हम लोग के बैंक का दबाव रहता है, हम बीच में आपको बाधा नहीं डालेंगे। यदि आपको बेटी पढ़ लिख कर दरोगा बन जाएगा तो हमको कोई आपत्ति नहीं है, गरीब का बेटी के पढ़ने का अधिकार है। ठीक है 1 महीने के बाद आवेंगे। ए भौजी, भौजी मान जा भौजी, दे दा पैसा भौजी, देखो लोनवा वाला कितना अच्छा छलखिन भैया जे चल गेलखिन, जबला दरोगा नहीं बनबो ना भौजी, जबला गरीबी दूर नहीं होतो भौजी, कितना तू करबा भाटा पर काम, दे दा भौजी, दे दा। लगा कि कबूतर मातो के बचिया लगा दरोगा हो गए, हमरो मिठाइया खिलाया बेटी। हाँ चाचा ठीक है, कोई आवा ना हवलदार मिठाइया ले ले आके चाचा, आवा तोरा खिला देबो। हवलदार जी मिठाई लाइए। हम ही एगो एने। ए कबूतर मातो हमरो मिठाई खिलावे ना। आय पापा, भौजी के नहीं देख रही है कने हखी? एनी हो तो बेटी भाटवा पर है तो पर तो कहाँ जैतो तू, आज बेटी हमर करेजा ऊंचा कर देना, कहती कि भाटा पर वाला के बेटी भी दरोगा बना है। तोरा कहा लिया ना बाबू कि हम ना इतवा पारा बाबू, हमरा पढ़े दा, पढ़ा लिए ता ना बाबू, मेहनत कैलिए बाबू पढ़ाई में, ता ना तोर बेटी दरोगा बन के तोरा मुरी ऊंचा कर दल का पगड़ी। ई कौन गा ब्याह तो ना कर ना? नहीं बाबू, तोर बेटी बिना तोरा से पूछले कैसे ब्याह कर लेती बाबू? ई गार्ड है बाबू, हवलदार मिला है एगो दरोगा के सुरक्षा के लिए ऊपर से। चलो चलो। हमार बाबनी दरोगा बन गेल, बाप रे बाप कितना कष्ट। लाइए हवलदार जी लड्डू लाइए, लीजिए भौजी लड्डू खाइए तो। ये आपके भाभी हैं? हाँ, हवलदार हम खिलाएंगे।